बिस्मिल्लाह रहमान रहीम। नन जमंगा टॉपिक दे प्राइमरी ग्रोथ एंड सेकेंडरी ग्रोथ। ठीक शो। नो अक्सर पे पेपर की राजी चे डिफरेंस वखाई द प्राइमरी ग्रोथ और द सेकेंडरी ग्रोथ पे मंस की या कंपैरिजन वके द प्राइमरी ग्रोथ और द सेकेंडरी ग्रोथ नो दा डेर ज्यादा जरूरी दे चिता सो पेज नहीं। प्राइमरी ग्रोथ चिकम दे दा जमंग सरा इंक्रीज इन द लेंथ और हाइट ऑफ प्लांट्स। बूटे ची उगदी गो यानी मतलब हाइट ऐसे वाकीगी कना ऊंचाई ऐसे वाकीगी नो दे तसवाई प्राइमरी ग्रोथ। बस ची बूटे घटीगी उगदीगी देता प्राइमरी ग्रोथ वाई। और सेकेंडरी ग्रोथ ची कम दे नो दा जमंग सरा इंक्रीज इन द थिकनेस यानी गिर्थ ऑफ प्लांट्स। ची खला जमंग सरा द बूटी प थिकनेस की प पेड़वाली की ची कम दे नो इंक्रीज राजी इजाफा राजी नो देता ची कम दे नो सेकेंडरी ग्रोथ वाई। ठीक शो। यानी कले ची मतलब जमंग सरा द अम वना वरो द जमकिना बरा रागटीगी देता प्राइमरी ग्रोथ वाई। खो ची कले द अम वना वरो प्लेनीगी दासी देता सेकेंडरी ग्रोथ वाई। ठीक शो। या मतलब द अमरूद वना शवा या मतलब जमंग सरा जी कम दे नो माल्टा शवा या बले दासी घाटा वना शवा नो आगा ची कले मतलब बरा रो राजी देता प्राइमरी ग्रोथ वाई। और ची प्लेनीगी देता सेकेंडरी ग्रोथ वाई। ठीक शो। दा लेंथ चिकम दे जमंग सरा असल की दा उगदवाले दा असल की पचाचा की राजी पर रूट्स एंड शूट्स की राजी यानी मतलब प जरलू की और पताना की और पशाखुनु की चिकम दे नो उगदवाले राजी जरले मुगदी की घटीगी और चिकम जमंग सरा तना दा शाखुने दी हागा हम घटीगी नो दे तसवाई प्राइमरी ग्रोथ वर्तवाई। और चिकम जमंग सरा थिकनेस पे सेकेंडरी ग्रोथ की राजी यानी मतलब दा प्लनवाले पे की राजी नो दा असल की पचाचा की राजी स्टेम यानी मतलब चिकम तना दा नो हागा चिकम दे प्लेनीगी और रूट्स चिकम दे जरली हागम चिकल पीड़ीगी नो दे तसवाई सेकेंडरी ग्रोथ वर्तवाई। ठीक शो। caused by apical meristem दा चिकम प्राइमरी ग्रोथ दे दा एपिकल मेरिस्टेम पे वजह बांधे चिकम दे राजी। एपिकल मेरिस्टेम से तवाई यानी मतलब चिकम जमंग सरा एपेक्स वी के ना द मतलब टॉप हिस्सा चिकम वी आखिरी हिस्सा नो कागा द तनी आखिरी हिस्सा दा। ठीक शो। दा चिकम दे दा जमंग सरा से शेरे स्टेम दे। ठीक शो। दा स्टेम दे और दा चिकम दे रूट्स दी दा जरली दी। ठीक शो। नगोरा दा चिकम जरली दी दे पसरनु बांधे पे रेड कलर की के तासो उगोरे नो मतलब दा जमंग सरा दे तसवाई एपिकल मेरिस्टेम और तवाई नो पदी के डिवीजन की गिनु दा उगदी की दासी। ठीक शो। और दा शांति चिकम दे जमंग सरा द तनी चिकम पटाप बांधे दा कम दे दा हम एपिकल मेरिस्टेम दे नो दा जमंग सर से कीगी डिवीजन पे कीगी और दा घटीगी दासी नो बूटे उगदीगी। ठीक शो। खो चिकम जमंग सरा सेकेंडरी ग्रोथ दे नो काज्ड बाय लेटरल मेरिस्टेम पदी की चिकम दे जमंग सरा एपिकल मेरिस्टेम न बल्कि द लेटरल मेरिस्टेम पे वजह बांधे चिकम दे जमंग सरा सेकेंडरी ग्रोथ राजी। ठीक शो। लेटरल से तो साइडू न दा यानी मतलब जमंग सर चिकम दे चार चापेरा पदे तना की और पदे जरूर की चिकम दे नो लेटरल मेरिस्टेम मौजूद हुई हागी की डिवीजन की नो द तने पे पेड़वाले की हम जिया थे राजी और चिकम द जरूर पेड़वाले दे नो हागा हम सेवा की। ठीक शो। याद साथ ही एपिकल मेरिस्टेम था प्राइमरी मेरिस्टेम हम आई और चिकम जमंग सरा लेटरल मेरिस्टेम दे नो देता सेकेंडरी मेरिस्टेम हम आई नो तासु वेले शे प्राइमरी ग्रोथ द प्राइमरी मेरिस्टेम पे वजह बांधे राजी और सेकेंडरी ग्रोथ द सेकेंडरी मेरिस्टेम पे वजह बांधे राजी। ठीक शो। वस द एपिकल मेरिस्टेम कम से के प्रेजेंट हुई तो ऑलरेडी माउवे एपेक्स ऑफ रूट्स एंड शूट्स मतलब जमंग सर चिकम द जरूर एपेक्स दे कम ट्रैप आखिर नहीं हिस्सा द जरूर नो पहागी बांधी मौजूद हुई और कम ची द तनी टॉप दे आखिर हिस्सा द नो पहागी बांधी हम मौजूद हुई नो बदी की डिवीजन कीगी नो बस तना बरा गठीगी और जरूर चिकम दे लांदे गठीगी। ठीक शो। दा शांति कमंग लेटरल मेरिस्टेम लराशु नो दा चरतवी दा जमंग सरा वास्कुलर कैम्बियम और कार्क कैम्बियम। ठीक शो। के नो बस दे डायग्राम लराजू चेने मतलब जमंग सरा चिकला मंगा तना कटकू के ना द बुठी तना कटकू नो दा जमंग सरा चिकम दा मंजने दा रीजन दे देता सवाई देता पित्त वाई पित्त। ठीक शो। PITH पित्त और पदे पसी चिकम दा हिस्सा दा। ठीक शो। दा हिस्सा शुआ दासी सही दा दे हिस्से तसवाई देता जाइलम वाई जाइलम। ठीक शो। और ब्या चिकम दा हिस्सा दा दाया वाई देता सवाई फ्लोएम देता फ्लोएम वाई। ठीक शो। PHLOEM खुयाद साथी चे दे जाइलम और दे फ्लोएम पर मंस की चिकम दा रेड कलर कम दा सीज मौजूद दे दा देता सवाई देता
واسکولر کیمبیم وایي، واسکولر کیمبیم. ټیک شو. او اوس د دې نه بعد زمونږ سره چې کوم دی بیا په دې زمونږ سره چې کوم دا فلویم دی په دې پسې چې کوم دا ریجن موجود دی، ټیک شو، دا یې داسې دا تاو شوی را تاو شوی، ټیک شو، دا ریجن داسې صحیح ده که نه. دې ته څه وایي؟ دې ته کارټکس وایي، ټیک شو که نه. دا چې کوم ریجن دی دا دې ته کارټکس، ټیک شو. او چې کوم په کارټکس دا په کارټکس پسې چې کوم مطلب زمونږ سره دا بل ریډ کلر کې کوم ریجن دی نو دې ته څه وایي؟ دې ته کارک کیمبیم وایي، کارک کیمبیم. او چې کوم دا اخرنی کاورینګ دی، دا اخرنی لیر، دې ته څه وایي؟ دې ته کارک وایي. نو مطلب دا دی چې کارک کیمبیم په کوم ځای کې موجود وي؟ د کارک نه لاندې کارک. outermost covering یا outermost layer of the bark is called cork. ٹھیک شو. دا چې کوم مطلب پیړ پوستکي والے چې کوم غټې غټې ونې دي، دا پیړ پوستکي چې په د پاسه وي د ټول پیړ پوستکي ته په شریکه باندې څه وایي؟ دې ته بارک وایي. خو په دغه پیړ پوستکي کې چې کوم دا بهرنۍ حصه وي دې ته کارک وایي. بل زمونږ سره اکرز ان آل پلانټس، پرایمري گروث په ټولو بوټو کې کیږي. څومره چې بوټي دي زمونږ سره په دوی کې پرایمري گروث کیږي، که هغه هربیشیس پلانټس دي یعنی مطلب ګیاګانې میاګانې دي، او که هغه وډي پلانټس دي یعنی مطلب دا غټ غټ لرګي چې پکې وي، غټې غټې ونې چې کوم دي، په دې ټولو کې مطلب څومره چې بوټي دي په دې کې زمونږ سره چې کوم دی پرایمري گروث کیږي. خو چې کوم زمونږ سره سیکنډري گروث دی نو دا اکرز ان وډي پلانټس، دا صرف په هغه بوټو کې کیږي په کوم کې چې لرګي وي، هغه پیړیږي. صحیح ده که؟ لکه مثال طور تاسو به چېرته غنم داسې نه وي لیدلی چې دومره پیړ د غنم بوټی مې لیدلی وي، نه، بس هسې یو ډکې چې کوم دی بره ختلی وي. نو ځکه چې دا زمونږ سره هربیشیس دي، په دې کې زمونږ سره پرایمري گروث کیږي او سیکنډري گروث پکې نه کیږي. ټیک ده. سیکنډري گروث چې کوم دی دا پیړوالی دا په وډي پلانټس کې کیږي، په کوم کې چې لرګي وي. چې کوم پرایمري گروث دی نو دا زمونږ سره اکرز ان د بیګیننګ، یعنی سټارټ کې چې کوم دی زمونږ سره کله بوټی راوخیږي نو په دې کې په شروع کې پرایمري گروث کیږي، اوږدیږي بوټی. ټیک شو. او چې کوم زمونږ سره سیکنډري گروث دی نو فالوز پرایمري گروث، چې مطلب کله زمونږ سره مطلب د لرګي والا ونه چې کوم دی راوختله نو په سټارټ کې خو په دې کې لرګي مرګي نه وي، خو دا صرف مطلب غټیږي نو پرایمري گروث وي. خو چې کله زمونږ سره لږه راوخیږي، لږه غټه شي، نو بیا پکې وروسته پیړوالی شروع شي، نو ځکه وایي چې فالوز پرایمري گروث. د پرایمري گروث نه پس چې کوم دی پکې څه کیږي؟ بیا سیکنډري گروث پکې کیږي. ټیک شو. بل ډیفرنس دا دی چې څه بوټي داسې دي چې په هغوی کې اونلی پرایمري گروث کیږي، صرف پرایمري گروث پکې کیږي، سیکنډري گروث پکې نه کیږي. ټیک شو. لکه مطلب ویټ، غنم، رایس، چاول، میز، جوار او شوګر کین ګنې، ټیک شو، وغیره وغیره. یعنی مطلب دا بوټي چې کوم دی په دې کې به تاسو چېرته دومره پیړ بوټی نه وي لیدلی، بس دا ټول نري نري وي، ځکه چې په دې کې صرف پرایمري گروث وي. ټیک شو. او چې کوم زمونږ سره څه بوټي داسې دي چې په هغوی کې پرایمري گروث کیږي او د پرایمري گروث سره سره پکې سیکنډري گروث هم کیږي. یعنی مطلب که مینګو ته د ام ونې ته وګورئ که نه، نو د ام ونه چې کوم ده نو هغه پرایمري گروث هم پکې کیږي، غټیږي داسې، خو د دې سره سره پکې سیکنډري گروث هم کیږي، پلنیږي هم. دغه شانتي د امرود ونه هم ده، دغه شانتي د چې کوم مالټه ده، دغه شانتي چې کوم شلتالو دی وغیره وغیره. مطلب چې کوم وډي پلانټس دي، لرګي چې پکې وي، نو په هغوی کې پرایمري گروث هم کیږي، غټیږي هم، خو پلنیږي هم، سیکنډري گروث پکې هم کیږي. ټیک شو. که ډایګرامیټیکلی مونږ راشو نو یعنی مطلب دا زمونږ سره چې کوم دی په سټارټ کې وګورئ، تنه موړه ده، جرړې موړې دي، خو بیا چې کوم دی زمونږ سره تنه هم اوږده شوه، جرړې م اوږدې شوې، بیا فردر تنه نور هم اوږده شوه، جرړې نور هم اوږدې شوې. دې ته څه وایي؟ پرایمري گروث. یعنی مطلب په هایټ کې یا په لینث کې چې کله انکریز راځي دې ته پرایمري گروث وایي. او دلته کې تاسو وګورئ نو یعنی مطلب زمونږ سره چې کوم دی تنه نری ده او جرړې هم نری دي، بیا تنه لږه پیړه شوې ده، جرړې هم لږې پیړې شوې دي، بیا تنه نور هم پیړه شوې ده او جرړې نورې هم پیړې شوې دي، نو دې ته څه وایي؟ سیکنډري گروث ورته وایي. یعنی مطلب پلنوالی، پیړوالی. ټیک شو.